त नमस्कार संगवारी हो, आज हमन फेर वापिस आ गए हन छत्तीसगढ़िया रसोई चैनल म। अउ आज हमन बनाने वाला हन, देखत हा, गोभी, फूल गोभी, भांटा अउ आलू। गलती से भांटा हमर कर एकेच पीस रहिस, छोटे कन, तेकर लेग पीस ला काट के नहीं फेंके हन, है ना, तेकर लेग पीस अभी जिंदा है अभी। त आप मन आज हमन ला जो है, आप मन ला बनाए बर सिखाबो ये सब्जी ला। अउ काट के रखे हन हमन टमाटर, मिर्ची, अउ हमर करा है सरसों अउ खतरी मसाला, जेकर हमन उपयोग करथन सब्जी बनाए म, है ना। बस अतकी चीज के उपयोग करना है अउ हमन ला स्वादिष्ट सब्जी बनाना है। तो सबसे पहले कढ़ाई ला हमन आगी ऊपर मढ़ा डारे हन, माने कि गैस ऊपर, है नी। गैस जरत हे, गैस जरत हे संगवारी हो, दिखत हे आप मन ला। अब तेल ह हल्का थोड़कन जो है लाल कलर के दिखे बर लागत हे, माने गरम हो गिस हे। त एमे सरसों ला झपा देथन, सरसों ला तेल में चिभोर दिया जाए, ऐसे प्रकार के। अब देखत हा आप मन, सरसों के चनचनाहट के आवाज आत होही, है ना। सरसों के डाले के वही सही तरीका वही हरे कि तेल ह जब गरम हो जाए तभे डाला सरसों ला। काबर सरसों ह फूटही नहीं त मजा नहीं आए, है ना। कच्चा कच्चा लागथे सब्जी में सरसों हर। तब एकर बाद हमन डाल देबो मिर्चा ला। लहसुन एकर में डालत हन कि गोभी संग में लहसुन ह मजा नहीं आए। कई झन डालथे, लेकिन हमन नहीं डालन। अब सरसों ह टूट फाट गे हे, है ना। अब एमे डालथन मिर्चा। अब मिर्चा ला कतक पहन तक ला पकन देना है, त मिर्चा जो है तेल में जरे के बाद हल्का से सादा, हल्का से लाल दिखे बर लगही, तो समझ जाहा कि मिर्चा ह जो है चुर पाक गे हे। मिर्चा ह जब तक चुरही पाके नहीं है, तब तक मिर्चा के टेस्ट नहीं आए सब्जी में संगवारी हो। अउ एकर टेस्ट नहीं आही त खाए में मजा नहीं आए, अउ खाए में मजा नहीं आए त फिर खिक लागही, है कि नहीं? अब आप मन सोचत ही हा कि हमर करा सरसों डाल डारे हन तेल म, मिर्चा डाल डारे हन, अब पताल ल पहिली डालबो कि गोभी आलू भांटा ल पहिली डालबो? तो देखा, एमे जो है सबसे पहले हमन टमाटर ल डालबो। एकर पीछे में रीजन ये आहे कि टमाटर ह जो है अच्छा से एमे चुर पाक जाही। चुर पाक जाही कहे के मतलब जो है टमाटर के जोन स्वाद है ना, तो स्वाद ह पूरा सब्जी में आपके फैलही अउ आप मन ला अच्छा टेस्ट दिही। कई झन टमाटर ला बाद में डालथे, गलत करथे। सब्जी में बाद में जो है टमाटर ला नहीं डालना चाहिए। टमाटर ह हल्का कच्चा कच्चा लागथे, देखे हो ओकर छिलका मन जिंदा रथे, सब्जी बनाए के बाद भी ऊपर में तौरत रथे, है ना। त एमे का करथन हमन, हल्का से जो है टमाटर के हिसाब से, जतकी टमाटर डालने हो ओतकी हिसाब से हल्का से नमक डाल देथन। नमक डाले के बाद जो है ला ढक देबो। ढके के बाद हल्का सा जो है अंदर में पकन देबो। पके के बाद ओकर बाद हमन डालबो आलू, भांटा अउ गोभी ला। तो संगवारी हो, हमन नमक ले डारे हन। नमक ला सिर्फ टमाटर के पुरता डालत हन। काबर अभी नमक नहीं डालबो टमाटर में, त टमाटर में नमक के टेस्ट नहीं रहे, मतलब आप मन ला जो है खट्टा खट्टा लगही, है ना। तेकर लिए हमन टमाटर में नमक के ला डाल दे हन, केवल टमाटर के पुरता ही डाले हन नमक ला। अउ बताओ आप मन के का हाल चाल? बहुत दिन बाद मिलत हन। कैसे कैसे चलत हे आप मन के पढ़ाई लिखाई? कैसे कैसे चलत हे हमर किसान बाबू मन के खेती बाड़ी? खेती बाड़ी सिरा गे, धान लुआ गे, मंडी में धान चल दिस। बबा मन के, कका बबा मन के हमर टेंशन ही खत्म हो गे। अउ चुनाव पास आत हे, दुनिया भर के घोषणा चलत हे सरकार के, ऐसे कर देंगे, वैसे कर देंगे, है नहीं? आप मन ल चुनाव समय दुनिया भर के प्रलोभन मिलही, ध्यान रखिया संगवारी हो, है नहीं? खैर, वो तो बहुत बाद में है कदेवा, अभी के चर्चा ल करथन। तो चर्चा ये है आज की, है ना? तो चर्चा ये है संगवारी हो कि कोरोना के बाद पहली बार लइका मन के ऑफलाइन परीक्षा होने वाला है। दई ददा तो टेंशन कम है, लइका मन टेंशन ज्यादा है, है ना? अउ चीन में कहत हे कि फेर कोरोना बाढ़त हे। अब लइका मन ला एक प्रकार के खुशखबरी भी मिल सकत हे, लेकिन मोला नहीं लागत हे कि अब कोरोना आए के बाद जो है छत्तीसगढ़ के मइनसे मन डराने वाला है कोरोना ला। लागबे नहीं करत हे मोला। अब जब लोग लइका मन नहीं डरात हे कोरोना ला, तो सरकार काला डराही संगवारी हो, है ना? हमला पूरा भरोसा है कि हमर कोरोना नहीं आए, नहीं छुए, है ना। त आप मन परीक्षा के तैयारी अच्छा से करो, है ना। अउ समय कम बाँचे हे, समय कम बाँचे हे, एक डेढ़ महीना बाँचे हे परीक्षा हर। गुरुजी मन जतका पढ़ाइन ओतका तो पढ़ा डारिन। अब आप मन परीक्षा बोध के सहारा लो, ओकर अलावा आपके दूसरा उपाय नहीं है। अब परीक्षा बोध के सहारा लो अउ एक किनारे से पढ़े चालू करो, है कि नहीं? पढ़त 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 पहला पार्ट, पहला यूनिट एक किनारे ले चाँटे के चालू करो। जैसे सब्जी अभी बने तो चाँट चाँट के खाहू, वैसे जो है एक किनारे ले चाँटे के चालू करो परीक्षा बोध ला। कई झन जो है बीच बीच में चाँटथे, वो अच्छा नहीं होय। बढ़िया से एक किनारे चालू करो, है ना, अउ धीरे धीरे जो है लगे रहो। ठंड वैसे खतम भी हो गइस ना, लगभग लगभग थोड़ा सा बाँचे हे, ज्यादा नहीं है, अउ नहीं के बराबर मान सकत हा। त कंबल ला फेंकव अउ पसीना के फूटत ले पढ़व, है ना। आप मन ला फिर मजेदार रिजल्ट मिलही। कई झन जो है 2 साल 3 साल कोरोना में बिताए हे, अतका दिन तक कोरोना काल में परीक्षा ल निपटाए हे आप मन। अब परीक्षा तैयार हे आप मन ला निपटाए बर। सही कहत हँव संगवारी हो, लाख रुपया के गोठ हर। अतका दिन ले आप मन परीक्षा ल निपटाए हो, अब परीक्षा आप मन ला निपटाए के तैयारी करत हे कि कब लइका आथिस, परीक्षा देवाथिस, अउ मोर परीक्षा कॉपी पर लिखथिस कहत हे। अउ गुरुजी जाँचे बहुत उतुर हो जात हे कि लइका कब ऑफलाइन परीक्षा लिखथिस, तब मैं जाँचथेंव कैसे लिखथिस करके। त सब तैयार हे संगवारी हो, अपन के तैयारी ला जोर शोर से करव अउ जोर शोर से नंबर लानव। अउ मार्कशीट भी छपे बर आप मन के तैयार हे ऑफलाइन वाला, है ना। त अच्छे से पढ़व अउ बढ़िया नंबर लाव अउ अपन दई ददा के नाम ला रोशन करव जी, है कि नहीं। अब हमर टमाटर ह तैयार हो गे संगवारी हो। आप मन करे गोठ बात करत करत पता ही नहीं चलिस टमाटर पाक गे, चूर पाक गे, एकदम से लपालप दिखत हे टमाटर ह, रसरसा बतर। यदि अतके में भी टमाटर ल तुमन निकाल के खाहू त एकदम जोरदार लागही, है ना। लेकिन हमन एमे राखे हन का, फूलगोभी, भांटा अउ आलू। आलू के छाली ला नी दे हन हमन, गलती करे हन। निसना नी चाहिए, ओमे विटामिन रथे, धुर्रा माटी सहित खाओ, अच्छा लागथे। अब एमे जो है हमन गोभी भांटा ला झपा दे हन, गोभी भांटा आलू ला काय करे हन, झपा दे हन, है ना। अब धीरे धीरे जो है एमे हमर ए पींच ला चला देबो। ये जब पूरा अच्छा तरीका से मिल जही टमाटर हर आलू भांटा में हमर अउ गोभी में, ओकर बाद एमे नमक छिड़क देबो। फिर नमक छिड़के के बाद एला चुपचाप तोप देबो। ओ वाला तोप नहीं, जो आप मन समझत हा, तोप माने कि बम फेंके वाला रथे, वो वाला तोप नहीं होय। हमर करा तोपे मतलब परई, का परई, तोपे के, है ना। कढ़ाई के अउ गंजा के मुंह ला तोपे वाला परई, लेकिन मइसे के परई नहीं, मइसे के मुंह ला कामे तोपिया। अब एमे स्वाद अनुसार डाल देथन हमन हल्दी, जरा सा हट के खतरी मसाला। एकर प्रचार नहीं करत हमें, लेकिन हमन डाल देथन खतरी मसाला। बड़ झन ला अच्छा नहीं लागे अउ बड़ झन ला अच्छा लागथे। अब एमे डाल देबो नमक। का डाल देबो? नमक। अब हमन नमक ले डारे हन। अब ध्यान रखिया, टमाटर में नमक डाल डारे हन। अभी के नमक ह केवल गोभी, भांटा अउ आलू बर ए, त ओही हिसाब से डालिहा नमक ला। बड़ झन दई मन हमर भुला जाथे, है ना, नमक ला। तहाँ ददा ह खूब ओमन ला डांट फटकारथे। हो जाथे कभू कभार, कइसे करिहा, लेनी देनी भूल चूक लगे रथे। संसार में ये दुनिया में संगवारी हो, त मैं काय कहत रहेंव, गंजा के मुंह ल तोपे बर परही, करहई के मुंह ल तोपे बर परई, लेकिन मइसे के मुंह ल तोपे बर परई नइ बने हे, अउ न ही बनाए सकव आप मन। अब वो अलग बात हे, जानबूझ के गूंगा भैरा के कमाल करही त, है नी? लेकिन वेद शास्त्र तो कथे, का कथे वेद शास्त्र ह कि मौन रहना सबसे उत्तम व्रत है। लेकिन अभी के जमाना ह मौन रहे के नहीं होय, अभी के जमाना ह कौन रहे के। लखन सिया रामचंद्र की जय। अब थोड़ा देर बाद फिर आबो, देखथन चूरे पाके के नहीं सब्जी हमर। त संगवारी हो, हमन 10 मिनट बाद वापिस आ गे हन। अब करहई के मुंह ल उघार के देखथन। आह, एकदम लजीज दिखत हे, मस्त एकदम। देखा त कइसे दिखत हे, अब गलती से एमे चिपकत हे कहिके पानी मत फेरिहा, नहीं तुम्हार सारा मेहनत में पानी फेर जाही। ठीक है संगवारी हो, एकदम लजीज दिखत हे, जायकेदार दिखत हे। तीर तार में होथा त तुमन ला एक मारी देथे साग ला, भले मैं नहीं खाथे त नहीं खाथे, है ना, लेकिन मस्त दिखत हे एकदम सब्जी ह, देखत हा। अउ दिखे में जतकी बढ़िया दिखे सब्जी ह, ओतकी बढ़िया मिठाथे, एकदम जबरदस्त। अब भांटा के लेग पीस मन भी अच्छा दिखत हे, देखत हा दे, हल्का से ये दे। हाँ, मोर दई ददा मन कथे, भांटा के विटामिन मन ह जो है हमर बबा के है ज्यादा करके। भांटा के विटामिन ओकर लेग पीस में रथे, ओकर डांड़ी में, डांड़ी में, है नी? त अतका में हमर सब्जी तैयार होगे संगवारी हो। अब हमन एला हेर के माली भर में परोस के खाए बर तैयार हन। तब आप मन बना के देखिहा अउ कैसे लागथे सब्जी हर, कमेंट करके जरूर बताहा, है ना? इसनेच बना के देखिहा सब्जी ला। त आशा करथन आप मन हमर वीडियो ला लाइक करिहा, शेयर करिहा, पसंद करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय लखन सिया रामचंद्र की। नमस्कार संगवारी हो, मिलथन आप मन ला फिर अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।